ऐसन बात बानू कि एकदम का कहीं दिल दहल जाता। जाना तरू बिहाटवा में देखनी हा एगो लड़का बड़ा रोवत रहे। हम पूछनी हा कि अरे बबुआ तू काहे के रोवत रह, का बात बा, काहे इतना रोवत रह तू? ता जाना तारू हमरे के पकड़ लेला सा, अब पकड़ के रोवत रहे और कहत रहे कि तू ही हमर माई हो। तो हम कहनी है कि ना रे बबुआ तहर माई हम नहीं खे, तोहर माई कहाँ चल गईली से तू इतना रोवत रह। मार इतना रोवत रहे कि का कोही। तो ये बहनी ओकर माई कहाँ गइल रहे, काहे रोवत रहे पूछलू ना। अत ये बहनी पूछनी हां त एगो बूढ़ी आइल, त बूढ़ी आइला से त कहला से कि ए बहनी एकर माई मर गई, यही से ही इतना रोवता, एकर माई दुनिया में नहीं खे, यही से इतना रोवता। त जाना तरू उ लइकवे साथे हमहू रोवे लगनी, इतना रोवाए आवे कि का कोही। बाप रे बाप, कैसे के उ लइका माई बिना रही बतावा कि एकदम माई के बिना लइका के कौन हालात हो जाता कि का कोही। बाप रे बाप, इतना रोवत रहे कपस के कि का कोही। त उ बुढ़िया कोलसा कि ए बेटी तोरा के माई समझा तड़े, तहरा के माई बुझा तड़े, ता तू एकरा के पाल सकेलू, तू एकरा के रख सकेलू। ता हमरे जौरे एगो रहे जौराती, ता उहो कहला से कि हां ये बहनी तोरा के कहत रे तोरा के माई, ता तू जान ला कि यही बहाने हमरा के भगवान एगो औरी बेटा देलन ह। ता वही समझ के हम ले आईनी हा और इतना सुंदर लड़का बा कि का कोही लागत है कि एकदम गुलगेचन जैसा, इतना सुंदर बा। त ले आईनी हा, अब रखो तनी और तब देखा कि ओकरा देख के हमर दे दिनिया इतना आँख मखा तरी कि का कोही। कह तरी कि ऐसा ही त लड़का आंगन में भरल रहे, आ ई कहां से एगो आरो ले आइलस। बतावा कि ओकर माई ना रहे, रोवत रहे, ता ले आईनी, ता काहे ना ले आईती, हमार तो दिल एकदम दहल गइल ता हम ले आईनी। अब बतावा कि वो इतना कितना खोचरीनी बिया, जब वो इतना लड़का रोवत रहे हमरा के माई समझत रहे ता हम काहे ना लईती। बतावा रौरे। हाँ ये बहनी काहे ना लईती, वो ता हमहू के मिलल रहती ता हमहू ले लेती, काहे ना लेती। कैसन बाड़ी तहर गोतिनिया। अये बहनी कह तरीका ई खाई ता हमर लइकवा का खाई, एगो के औरी हिस्सा लग जाला। 50 गो लइका जमा कर लेले बानी, एकदम का कहीं ए बहिनी ऐसन कर तरी हमर गोतिनिया। एक दिन तो ऐसन भइल है कि का कहीं अपन बेटवा के देला सब पहला रोटिया, अब ओकरा की का कइला से टिकरिया धरा देला से। ओई हो रे मामा तहरो गोतिनिया नु एकदम बाप रे बाप जोगनी बाड़ी। ओसे का होखेला हमनी के त ना जानेली का होखेला। अतना जाना तरू मानल जाला कि जवन लइका पहला रोटी खाला त ओकरा की पहला बुद्धि होवेला, आ जवन लइका पिछला रोटी खाला टिकोरिया त ओकरा के पिछला बुद्धि होखेला। यही मान के हमर गोतिनिया रोज ओकरा के टिकोरिया देतरी। आई हो रा मामा ए बहिनी जाई दहु, उ जैसन करतरी नु ओकरा के देखतनी देवी माई कि का करतनी। जाना कि हमार एगो लइका देवी माई देले बानी, त तू एकदम ओकरा के अच्छा से रख और अच्छा से बेचारा के पालन पोषण कर। जाई दहु उ ऐसे करतरी त ओकरा के दुर्गा माई साजा दी है, ताकि तू अपन नेचर ना बिगाड़ी है। ना ये बहिनी हमार तो दिल साफ बा, साफ। हमरा के तो सब लइका एके जैसन बुझाला, अपना बेटा जैसन सब लइका बुझाला। निमिया के डाढ़ बैठे जोड़ाली सुगनवा हो के होते भोरवाना, बोले माधुरी बचनिया हो के होते भोरवाना, बोले माधुरी बचनिया हो के होते भोरवाना।
बैठे निमिया के छैया हो कि कौने मैया ना देवी मैया अंगना बैठे सीताली मैया वसरा हो कि जोड़बे बैठे ना मैया के निमिया के छैया हो कि जोड़बे बैठे ना मैया के निमिया के छैया हो कि जोड़बे बैठे ना सोने के मंदिरवा में सूतल शीतला मैया हो चौखटवे धइले ना बैठे सेवा का नदनवा हो चौखटवे धइले ना बैठे से